देख ड्रेस। फिल्म देख दो यार, भैया से एक तो बात करना रहिस मोला। काकर से, मन कुरैशी? हाँ, बस सब चीज तो बने लागिस भाई, लेकिन तो सास के ना जो मैं पुलिस ना अभिनेत्री करिस हे, वो ह थोड़ा ठीक नहीं है, मतलब कॉमेडी ये फर्स्ट ईयर और सेकंड ईयर देखे रहे? हाँ, देख रहा हूँ भाई, तीनों पिक्चर देखे। कैसे लगिस वो दोनों पिक्चर से? दोनों के बाद एमा भी बढ़िया लगी, पिक्चर अच्छा है, कॉमेडी बढ़िया है, सीन भी अच्छा है, लेकिन बस एक थोड़ा गाना ठीक नहीं है। हर बार नया हीरोइन चेंज करथे, एमा हीरोइन कैसे लगी थोड़ा? ठीक है भाई, सब अच्छा है, ऐसे हमेशा होना चाहिए। देख सकते हो, लोगन मन सेल्फी वगैरह लेवत हे फिल्म के हीरो हीरोइन से। भिलाई के चंद्रा मौर्या टॉकीज में देख सकता हो, मन कुरैशी सर ह आए हुए हैं। लोगन मन काफी ज्यादा सेल्फी लेवत हे, देख सकता हो। और आज ताबड़तोड़ कलेक्शन करत हे ये फिल्म ह, बीए फाइनल ईयर, देख सकता हो। दर्शक मन के भीड़ देखो। फिल्म के हीरोइन आज नहीं दिखत हे। चलो वो लोग खोजथन, देखथन कहाँ है। ये भिलाई के चंद्रा टॉकीज के माहौल हरे। और लोगन मन से पूछथन फिल्म देखे कि नहीं देखे हे। भैया, कैसे लगिस फिल्म? हाँ, मेरे को भाई मूवी एकदम फर्स्ट क्लास लगा, एकदम बेहतरीन, जोरदार। काकर एक्टिंग बने लगिस? भाई, मैं किसी को जानता नहीं हूँ। अउ देखे रहे BA first year, second year? नहीं देखा हूँ भाई, फर्स्ट टाइम आया हूँ मैं, यहाँ रहता ही नहीं। अउ लोगन मन से जानथन, दीदी मन हे। दीदी, फिल्म देखे हो आप? हाँ, देखे। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा। काकर एक्टिंग बढ़िया लगिस आपको? मन कुरैशी। बीए फर्स्ट ईयर और सेकंड ईयर देखे रहे हो आप मन? नहीं। नहीं देखे हो? नहीं। अच्छा। फिल्म में गाना कौन से अच्छा लगिस आप ला? मन के मैना मोर। अउ का देखे ल मिलिस ये पिक्चर में? बहुत अच्छा लगिस पिक्चर। तो संगवारी हो, बने रहो, दर्शक मन से पूछथन। सामने में भैया आवत हे, एकर से पूछथन। भैया, फिल्म देखे हो आप मन? हाँ। कैसे लगिस? ठीक लगिस हे। कैसे है फिल्म? बहुत अच्छा। अच्छा, बीए फर्स्ट ईयर और सेकंड ईयर देखे हो आप? हाँ, हाँ। वो ओखर ले बेटर ही ठीक रहिसे। अच्छा, दोनों फिल्म से ये फिल्म कैसे रहिस? ये फिल्म सबसे बेटर। दीदी, आप मन बताओ, कैसे रहिस? दीदी, आप मन फिल्म देखे हो? बहुत ज्यादा अच्छा था फिल्म, बहुत ज्यादा अच्छा था। बीए सेकंड ईयर और बीए फर्स्ट ईयर आप मन देखे हो? नहीं, उसको तो नहीं, लेकिन जो फाइनल ईयर देखे वो तो बहुत अच्छा है। फिल्म में का अच्छा लगिस आपको? फिल्म में सभी डायलॉग अच्छा लगा। ऐसा तो कोई वो नहीं है कि अच्छा नहीं, सब अच्छा लगा। काकर एक्टिंग बने लगिस आप मन? मुझे हीरो का एक्टिंग बहुत अच्छा लगा। अच्छा। हाँ। आप मन देखे रहे हो का बीए फर्स्ट ईयर? नहीं, नहीं। ये फिल्म के बारे में आप मन कैसे जाना? वो ना हमारे घर से ना वो पोस्टर लगा ना, इसका सबसे जाना। जानता नहीं। भैया, आप मन फिल्म देखे हो? ये तरफ हीरो हीरोइन मन हवय। देख सकते हो, काफी ज्यादा भीड़ के माहौल बने हे रात में। भिलाई में चंद्रा मौर्या टॉकीज में देख सकते हो आप मन। संगवारी हो, देख सकते हो बीए फाइनल ईयर के क्रेज ला, लोगन मन टॉकीज में जाए बर लाइन लगा के खड़े हुए हे, देख सकते हो।